धी गी घर निं रक्खी सके, ते बच्चू, मी तुई कि'यां रक्खां? जा, अपने घर जा। साढ़ी टाली ते दो घुग्गियां दे जोड़े, माती दे न डाढे बिछोड़े। आ मिलकदे माए मेरी, मैं तां पै गेई आं बस पराए। मैं तां पै गेई आं बस पराए। अरे, अपोजिट अट्रैक्शन होती है। मां गी मता प्यार पुत्तर कन्नै होंदा। मनदे इस गल्ला गी? ते प्यो गी मता प्यार धी कन्नै होंदा। ऐसा होता है कि नहीं होता? ऐसा होता है। बड़ी बारी दिक्खेआ होना तुसें, घरें च केह् होंदा ऐ, प्यो रुस्सी जंदा, रुट्टी हैनी खंदा, ते मां चलाक होंदी ते आखदी धी गी, "ओह् तेरा प्यो निं रुट्टी खा दा, उसी रुट्टी खला, उन्नै तेरे कोला खानी ऐ रुट्टी।" धी औखी होंदी माऊ दे उप्पर। केह् आखदी, "तुस की नराज करदे ओ पापे गी बार-बार, की तंग करदे ओ उसी?" ते मां आखदी, "तेरा प्यो ते है, तूं ओह्दे कोला बी उप्पर, तूं बी ओह्दा ही पक्ख करा दी ऐ।" फिर धी रुट्टी पांदी थाली च, जंदी, आखदी, "पापा जी, खाई लैओ रुट्टी।" प्यो पौंदा कुप्पी, "तुगी कु'न्नै आखेआ रुट्टी खाई लै?" आगे से बड़ी कोमलता से बोलती है, "पापा जी, खाई लैओ रुट्टी, छड्डी ओड़ो हां, इ'यां नेईं ना करो।" प्यो दा गला सुक्की जंदा, अक्खें अत्थरूं डुल्ली जंदे कि परमात्मा, इन्नै ते बगान्नै घर जाना, इन्नै कोई मेरा देन देना ऐ, एह् की तरले करा दी ऐ? जेह्ड़ा प्यो कुसा कोला निं मनोंदा, ओह् धी कोला मनोई जंदा। प्यो खरै जागतें दी निं मन्नै, अपनी घरै आह्ली दी बी निं मन्नै। सारे खरै प्यो गी मना दे न, बोला दे, सब मना दे। धी सुनिया दी ऐ ते धी चुप चपीती सुनिया दी, बोला दी निं ऐ। लेकिन जिसलै सारे चली गे, आखियै चली गे, "भाई, एह् निं मनदा, पता निं केह्ड़ी मिट्टी दा बने दा ऐ, एह् निं मनदा।" ते धी डोल गै जंदी प्यो कोल, बड़ी कोमलता कन्नै आखदी, "पापा जी, जि'यां आखा दे न, इ'यां करियो तुस, इ'यां करियो।" प्यो आखदा, "तूं बी इ'यां गै आखा दी ऐं?" "नेईं, इ'यां ठीक ऐ, इ'यां करियो, किश निं होंदा।" ते प्यो मनोई बी जंदा। साढ़ा चिड़ियां दा चंबा ऐ, वाह बुलबुल असां उड्डी ओ जाना। बड़ी लम्मी उड़ारी ऐ, पता निं केह्ड़े देश जाना। तेरे मैह्लां दे बिच बिच वे, बाबुल डोला नेईं लंघदा। दो इट्टां पुट्ट सुट्टांगा, दो इट्टां पुट्ट सुट्टांगा, धिये घर जा अपने। बड़ी लम्मी उड़ारी ऐ, पता निं केह्ड़े देश जाना। तेरे बागां दे बिच बिच वे, बाबुल डोला नेईं लंघदा। दो बूटे पुट्ट सुट्टांगा, दो बूटे पुट्ट सुट्टांगा, धिये घर जा अपने। तेरे मैह्लां दे बिच बिच वे, बाबुल पींह्गां कु'न झूटै। निग्घां झूटन मेरियां पोतरियां, पींघां झूटन मेरियां पोतरियां, धिये घर जा अपने। बाबुल कहता है, तू जा अपने घर, आपे मेरियां पोतरियां पींघां झूटदियां। जिसलै पोतरियें दा नांऽ सुनेआ नी ते धी दा मन घटेआ। क्यों? मैं ते अपने बाबुल दी बड़ी प्यारी ही, मेरी जगह कुसै ने मल्ली लेई। लेकिन फिर खुश होती है। क्यों खुश होती है? आखदी, मड़ा, मैं ते ब्होइयै चली जाना बगाने घर, मिगी केह् पता कुसै ने औन देना, नेईं औन देना। ते बाबुल मिगी चेता करियै रोंदा रौह्ग। हे परमात्मा, ऐसा ही करेआं, मेरे बाबुल दा मोह मेरे कन्नै निं रवै, अपनी पोतरियें कन्नै पेई जा। मी ते बगाने बस पेई जाना। केह् पता कुसै ने औन देना, नेईं औन देना। बाबुल मेरी याद में रोता रहेगा ते मिगी खड़ोत कि'यां लग्गग? सच्चे मुच्चे भगवान ऐसा करेआं, मेरे बाबुल दा मोह ना अपनी पोतरियें कन्नै पेई जा, इसी मेरी याद निं आवै। तेरे मैह्लां दे बिच बिच वे दस गुड्डियां कु'न खेढे? जदों धी निक्की होंदी ही नी, ते जिसलै धी नेईं हल्ली ते प्यो कुद्दी कुद्दियै पौंदा हा घरै आह्ली पर, "रुट्टी की निं आंदी? चिर कि'यां लग्गी?" पर हून जिसलै घरै आह्ली आखदी नी, "धी उट्ठी पेदी ही," ते प्यो चुप्प होई जंदा, आखदा, "कोई गल्ल निं, आपे बाद खाई लैगा रुट्टी, तू उसी दिक्ख पैह्लें।" धी दा जन्म ही होंदा ते प्यो दे मना च किन्नी कोमलता आई जंदी बंधु। एक इंसान बनने ताएं घर में बेटी का होना बड़ा जरूरी है। जिनके घर में बेटी नहीं होती है, वो एक इंसान नहीं बनी पाते। तेरे मैह्लां दे बिच बिच वे जदों राम जी गे नी अपने सौह्रे घर, मां सीता गी जदों बनवास होई गेआ, तो राम जी गी पता लग्गा सासू मां बमार होई, बमार ते होना गै। जोदी धी जंगलें बिच फिरा दी ऐ, मां सुनियै बमार होई जंदी। तो राम जी गे हैं। ते जिसलै दिक्खेआ बाह्रला जेह्ड़ा दरवाजा हा नी, सासू मां आरती लेइयै उत्थै खड़ोती दी। राम जी बोले, "मैया, मैं ते तुसें दिक्खने ताएं आया कि तुस बीमार ओ ते मैं तुसें दिक्खने ही आया, ते तुस बाह्रले दरवाजे दे उप्पर खड़ोती दियां आरती लेइयै।" तो पता केह् बोली? आखा दी, जदूं इक राजे दा आदर मान करना होऐ नी, ते आरती लेइयै ना आपूं जाना चाहिदा। राम जी के हिरदे बड़ी चोट लग्गी, अज्ज मिगी राजा बनाई ओड़ेआ। पैह्ले पुत्तर आखदी ही, अज्ज राजा। 56 प्रकार के भोजन की सामग्रियां बनाई भगवान श्री राम के लिए। आपूं बनाइयां सासू मां ने, नौकरियानियां ते बड़ियां हियां। दासियां बहुत थी। तो भगवान कहते, "माँ, आपने बनाई है सब?" आखा दियां, "हाँ।" जब जमाई आया है और वो भी चक्रवर्ती राजा, उसके लिए तो खुद ही बनानी पड़ेगी ना। भगवान बोले, "मैया, रुट्टी छोड़ी ओड़ो उत्थै, मेरे कक्ष च छोड़ी ओड़ो, मैं हाली नहीं खानी, मैं बाद विच खानी।" जिसलै रुट्टी छोड़ी, ओह्दे बिच फ्रूट भी ऐ हा, उसमें कंदमूल थे। जंगल का फल होता है कंदमूल। राम जी ने वही कंदमूल खाए, रोटी वैसे ही छोड़ दी। सवेरै उठी सासू मां कोई 2:45 बजे, दिक्खन आई मेरी कुड़ी गी कड्ढियै ते आपूं कि'यां सुत्ते दा ऐ, दिक्खां ते सेही। जिसलै दिक्खेआ ते राम जी बिस्तर पर हैनी सुत्ते दे, बैड कोला हेठ ही सोए हुए। सासू मां आई, आखदी, "राम, तुस उप्पर नहीं सुत्ते बिस्तर दे उप्पर?" "हे मां, मेरी सीता भी तो धरती पे सोती होगी।" जिसलै दिक्खेआ रुट्टी इ'यां ही पेदी, नहीं खाया, खाना नहीं खाया, रोटी नहीं खाई। भगवान कहते, "खाया मैंने, कंदमूल खाया, रोटी क्यों नहीं खाई?" भगवान श्री राम कहते हैं, "मेरी सीता भी तो जंगल में कंदमूल ही खाती होगी।" जि'यां सवेरे दे 8 बजे नी, इक दासी आई ते दासी दी अक्खें च इ'यां लब्भा दा हा राम जी गी बड़ा गुस्सा चढ़े दा जि'यां। राम जी बोले, ओह्दा नांऽ हा भावनी। भगवान राम कहते हैं, "भावनी, मैं दिक्खा दा तेरे अक्खें च मेरे ताईं बड़ा गुस्सा ऐ और तुगी अधिकार ऐ मेरे ताईं, जि'यां सीता इ'यां तूं, जो किश आखगी ना मैं बुरा नहीं मनागा, पर मड़िये मिगी किश आख, अपने मना दी गल्ल कर मेरे कन्नै।" ते ओह् बेचारी चुप, अक्खीं अत्थरू डुल्लिये, फिर क्या बोली? आखा दी, "हम क्या बोल सकते हैं, आप तो चक्रवर्ती राजा हो, लेकिन जाते जाते हम लिख के जाएंगे जनकपुरी की दीवारों पे कि हे जनकपुरी वालों, अयोध्या वालों को बेटी मत देना, जे बेटी की कदर करना नहीं जानते।" भगवान श्री राम रोई पे। तो मैं इ'यै आखना बंधुओ, समाज, साढ़ियां कुड़ियां कुसै दे घर जानियां ते कुसै दियां साढ़े घर औनियां, है ना? जे अस कुसै दी कुड़ियें दी कदर करगे ते कोई बी साढ़ी कुड़ियें दी कदर करग बंधुओ। कदर करना सीखो। माता, वो दुख लगदा बड़ा। एक पुरुष एक स्त्री का शोषण नहीं करता है, पर एक स्त्री एक स्त्री का शोषण कर देती है, भाएं सस्स ऐ ते भावें नूंह् ऐ। होना ते एह् चाहिदा, उ'नें पक्ष लैना चाहिदा। इक जनानी ने जदूं बी पक्ष लैना चाहिदा, इक जनानी दा लैना चाहिदा। एह् निं दिक्खना चाहिदा मेरी नूंह् ऐ ते इसी दाड़े मारां में, एह् मेरी नूंह् ऐ ते 24 घैंटे एह्दियां गलतियां कड्ढदी रवां। ते नूंहां ने बी एह् निं दिक्खना चाहिदा कि मेरी सस्स ऐ, मेरी मां थोड़े ऐ, एह् मेरी सस्स ऐ ते में एह्दी सेवा निं करां। इक स्त्री दा एह् धर्म बनदा, इक स्त्री दा साथ देऐ, इक स्त्री दा हित सोचै। तेरे मैह्लां दे विच विच वे, बाहुल गुड्डियां कौन खेढै? हे बाबुल, मैं जा रही हां तेरे घर अज्ज। में भगवान कन्नै में प्रार्थना करियै जा दी आं, एल्लै मेरे पिच्छै खड़ो।" धी दरेसा दे अग्गै खड़ोंदी, दीए लैंदी, प्यो गी आखदी, "कर झोल।" प्यो झोली करदा दीए। अपने प्यो दी गोदी च सुट्टियै जंदी। हे परमात्मा, में सीस देइयै जा दी आं अपने प्यो गी। मेरे प्यो दा घर हसदा रवै, बसदा रवै, खुशियें कन्नै भरोचे दा रवै। मेरे पिता दी अक्खें च कदें अत्थरू निं आवै। हे भगवान, में अपना धर्म नभान जा दी आं। भगवान, तुम ही मेरे कन्नै धर्म नभाना होग। मेरे पिता दी खुशियें च, झोली च खुशियां पानियां होङन। धी जंदी ऐ, आशीर्वाद देइयै जंदी ऐ, आशीष वचन देइयै जंदी ऐ। साढ़ा चिड़ियां दा चंबा ए, बाबुल असां उड्डियो जाना, बाबुल असां उड्डियो जाना, बाबुल असां उड्डियो जाना। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। आरती वाले आ जाओ।